सारें थमां पैह्ले तुस बाबा महिमल हुंदी जै बोलो। ते अज्ज तुसेंगी अस लेई चलगे बाबा जी हुंदे दरबार। उं'दी महिमा दा बखान इक आम माह्नू नेईं करी सकदा। ते अस उत्थूं दे जेह्ड़े पुजारी होर, जेह्ड़े भोशकी न, उं'दे मूंहा बाबा जी हुंदी महिमा, सुक्खना ते कथा सुनगे। ते आओ चलचै जी बाबा जी हुंदे दरबार। नमस्ते जी, जि'यां तुस दिक्खा दे होगो, तुसें पिच्छे बी दिक्खेआ कि अस तुसेंगी बाबा हुंदे दरबार आह्ना दे आं। अज्ज अस आई पुज्जे आं बाबा जी हुंदे दरबार। अस तुसें बाबा जी हुंदे होर बी अंदर जाइयै दर्शन करागे। एह् बाबा जी हुंदा दरबार ऐ डगेर ग्रां। एह् बाबा जी हुंदे दरबार जाने लेई मुक्ख ड्योढी ऐ। ड्योढी थमां लंघदे गै तुसेंगी सामनै एह् तलाऽ नजर औंदा, जेह्ड़ा अदूं दा गै भरे भरोचे दा ऐ। इत्थै पुज्जियै देह् गी ते सुख लभदा लभदा ऐ ते रूह बी खुश होई जंदा ऐ। लैओ जी, हून भोशकी हुंदे थमां अस सुनचै कथा ते बाबा जी हुंदे दर्शन करचै। चलो। हां जी, चरण वंदना जी। तुस असेंगी बाबा जी हुंदी, बाबा महिमल जी हुंदी महिमा दा जेह्ड़ा थोह्ड़ा सनाओ असेंगी, कि साढ़े दर्शक बी सुनन ते उ'नेंगी पता लग्गै, ते ओह् अगर औना चांह्दे, इ'यां कि'यां आई सकदे न ते क्या हुआ? सनाओ जी। पैह्ली गल्ल ते एह् उप्पल बरादरी चा ऐ। जी, जी। जेह्ड़े उप्पल बरादरी दे कुल देवता ऐ। जी। पैह्लें ते एह् गल्ल ही कि बाबा जी दा जन्म नेहा होंदा। जी, अच्छा। बाबा जी दे जेह्ड़े पिता हे, जी, जी। उ'नें केईं साल तपस्या करियै जै हो, जै हो। ते बाबा जी दा जन्म लेआ। जै हो। असें बी हिस्ट्री ते कोई लखोई दी निं ऐ कि ओह्दा जेह्ड़ा सुनेआ जंदा कि जेह्ड़ी बाबे हुंदी मां ही, जी। ओह्दी कोई 90 साल जां 100 साल आयु ही उसलै होई गेदी, जिसलै बाबा जी हुंदा जन्म होआ। जी। ओह् बी कि'यां बाबा जी ने भक्ति कीती ते उ'नेंगी इक भक्ति दे बिच गै खाब आया, भाई पार इक जि'यां प्हाड़ी ऐ, ओह्दे चा इक लाइट निकलनी ऐ, उत्थै इक बूह्टा जेह्ड़ा ऐ घाऽ दा होना, ओह् जड़ां धोइयै ते उसी पलेआइयां, बाबा हुंदा जेह्ड़ा जन्म होआ। ओह् सनांदे उसलै कुब्बी ही होई गेदी। फिर चलदे चलदे थोह्ड़ी देर दे बिच गै बाबा जी 12 साल दी आयु तक अपनी संध्या गायत्री पूरी, मतलब, पढ़ियै ते जेह्ड़ा अपना उ'नें करना हा। जी। फिर चलदे चलदे उ'नें मंझी गवां रक्खी दियां। बाबा जी हुंदी मां जेह्ड़ी थोह्ड़ी कमजोर होई गेदी ही ते जमीन उं'दे कोल इत्थै घट्ट ही। जी। उ'नें आखेआ, "इत्थै साढ़े राजे न ते उं'दे कोल जमीन ऐ जेह्ड़ी, ओह् दिंदे हे लोकें गी ते लोक बांह्दे रांह्दे हे, किश हिस्सा उ'नेंगी दिंदे हे ते किश हिस्सा आपै रखदे हे।" जी। जिसलै बाबा जी हुंदे कन्नै गल्ल होई, उ'नें आखेआ, "अस थुआढ़े कोलूं चौथा हिस्सा लैगे ते तुस एह् कम्म करो भाई, जमीन उत्थै नाथल ग्रांऽ दे बिच इक, उत्थै बी इक बाबा जी दा जन्म स्थान, बाबा जी दा स्थान बने दा।" अच्छा, नाथल बिच। नाथल बिच बी। जी। फिर उ'नें उत्थै उं'दे राजें कोलूं जमीन लेई। बाबा जी ने चंगी तरह कन्नै मेह्नत कीती। जी। मेह्नत करियै ते ओह् जमीन शैल बनाई, बीऽ शीऽ लेइयै राहेआ, राहियै कनक जेह्ड़ी ऐ बड़ी ज्यादा लग्गी गेई। जी। उस चीज गी, कनका गी दिक्खियै राजे हे जेह्ड़े, ओह् लोभी गे। लोभी। मतलब लालच करी गे। लालच आई कम्म। लालच आई उठा। ओह् आखन, "असें हून अद्ध गै लैना।" ते बाबा जी ते बड़े तपी ब्राह्मण हे। जी। उ'नें आखेआ, "भाई, अद्ध निं देना, में चौथा हिस्सा कीता दा, चौथा गै देना।" उं'दा झगड़ा लग्गा, दूआ फसल जेह्ड़ा कनका दा छोड़ियै अग्गें मक्कें आह्ला बी I गेआ। इक दिन राजे ने केह् कीता, जग्गे रचेआ। जी। उत्थै पूरी ब्रह्मपुरी गेदी, पैह्लें बी बड़ियां कमेटियां होइयां, हां जी। लेकिन ओह् राजे नेहे मनदे। उस दिन बाबा जी ने सोचेआ कि अज्ज में बी चलना, भाई, उत्थै पूरी परेआ बलादर कट्ठी होई दी होनी ऐ। जी, जी। ते माड़ा बी कोई इंसाफ होई जा। जिसलै उत्थै गे, जिसलै फैसला होआ परेआ दे बिच, राजे गी उ'नें आखेआ, पर लोकें छोड़ियै रानी ने बी बोलेआ, "भाई, जेह्ड़ा इसी तूं एह् कम्म कर, भाई, जेह्ड़ा एह्दा हिस्सा बनदा, ओह् देई।" हां, न्याय करो। न्याय करो। राजा नेईं मन्नेआ। जी। लोकें केह् कीता, जेह्ड़ी उ'नें रुट्टी बनाई दी, उ'नें आखेआ, "अगर तुसें साढ़ी गल्ल निं मन्नी तां अस जागे उठी।" ते राजें दे उसलै राज होंदे हे, ओह् जबरदस्त लोक होंदे हे। जी। राजे ने उच्ची जगह खड़ोइयै उ'नें आखेआ, "जिसने इत्थै रुट्टी निं खाद्धी, उसी में अपने राज्य दे बिच निं लगा रौह्न देन, ओह्दियां में भौहें खल्लां भरी ओड़ङ।" फिर लोक डरदे आई गे। जिसलै डरदे आई गे ते लोक रुट्टी खान गै बैठे, जि'यां एह् बोड़ दा बूह्टा। जी। उत्थै राजें दे बेह्ड़ै बी इक बोड़ दा बूह्टा हा। बाबा जी ओह्दे थल्लै बेही गे। सारै रुट्टी बरताई। जिसलै राजे ने दिक्खेआ, उ'नें आखेआ, "इसी ब्रैह्मणें गी देओ रुट्टी।" जिसलै ओह्दे कोल लेइयै गे, उ'नें आखेआ, "मिगी इ'नें कोई धाम निं आखी दी, कोई धूनी निं आखी दी। में इ'यां कि'यां रुट्टी खां बिना धाम आखे? में कोई कम्मी कमीना थोड़े।" सनांदे उसलै सतजुगै दी गल्ल, बाबा जी बोड़ी इ'यां गल्लां लगी पे करन। ते ऐहे बी जानी जान हे। जी। उ'नें आखेआ, "माड़ा इंसाफ निं होआ। ते अज्ज जेकर में अपने मां प्यो गी खून आं, ते अज्ज तुगी में लहुऐ दा शनान करां।" बोड़ी उसलै उ'नें धर्मै दी मां बनाया, उसलै कोई नेईं हा इं'दा उत्थै हा। हां। जिसलै ओह् लोक जग्गे दे बिच बैठे, बाबा जी कटारा अग्गें गै लेई गेदे। जिसलै ओह् खान बैठे ते उ'नें अपने पेट गी कटारा मारी। जा। ओह् थल्लै बेही गे। जेह्ड़ा चौल बनाए दे हे राजें, ओह् कीड़े बनियै चली गे। जेह्ड़ी दाल बनाई दी, ओह् सिर्फ खून होई गे। जी। फिर ओह् लोक नस्सी गे अपने आप। जेह्ड़ी इक राजें गोली ही रक्खी, उ'नें अग्गें पिच्छें दिक्खेआ, भाई कोई दिक्खा दा नेईं ऐ। उ'नें पैरा दा ठोलड़ा कराई, बाबा जी मूंहै भार हे पेदे, उसी सिद्धा कीता। आखना, "बड़ा माड़ा कम्म कीता ई। में सुर्गै जा दा हा, अगर जेकर तूं मिगी हत्थै कन्नै सिद्धा करदी ऐ, तूं में लेई जाना हा। पर इक कम्म करेआं, में इत्थूं जा दा, ते तूं इत्थूं नस्सी जायां इ'नें राजें कोला। में इं'दा छोड़ना कक्ख निं, में इ'नेंगी तबाह करी।" उ'नें आखेआ, ओह् गोली जेह्ड़ी ऐ, ओह् श्रीनगर नस्सी। जेह्ड़े लोक हे उं'दे बाबा जी दी बरादरी दे, इ'नेंगी सनेहा भेजेआ, भाई इ'यां इ'यां कारनामा होआ, उत्थूं चुक्केआ, इत्थै लेई आए डगेर। एह् जेह्ड़ी सैंटर च मूर्ति ऐ, बाबा जी ने उत्थूं दा कटारा बिच गै दित्ता दा हा। जी। इस मूर्ति दे उप्पर अपनियां अंदरां जेह्ड़ियां, मतलब देह प्राण इस मूर्ति दे उप्पर गै समझो त्यागे। अच्छा, अच्छा। ते उं'दा राजें दा अट्ठें दिनें दे अंदर उ'नें नाश करी ओड़ेआ। उं'दी ओह् जगह कुत्थै ही जित्थै जग रचाए दा उ'नें राजें? कुतै राज, ओह् खरोड़ ऐ। खरोड़। खरोड़। ठीक। ओह् जगह खरोड़। खरोड़ ऐ। ठीक। अच्छा, फिर चलदे चलदे हिस्ट्री चली पेई। बाबा जी ने जिसलै इत्थै पुज्जे न, जेह्ड़ी भाई बलादर ही, उ'नें आखेआ, "में ते मरी गै जाना हून। तुस इक कम्म करेओ, तुसें लोकें दस्सना। तुस इस पत्थर दी गै माड़ी मूर्ति बनाई लैओ, जिसलै एह् जी, जी। एह्दे उप्पर गै माड़ी मूर्ति बनाई लैओ।" एह्दा मेला औंदा 6-6 म्हीने बाद। 6-6 म्हीने। इक जून म्हीनै, इक दिसंबर म्हीनै पूर्णमाशी। ते इत्थै होर बाकी लोक बड़ी बड़ियां मरादां लेइयै औंदे न। एह् कोई सिर्फ इस समें दे बिच छड़ी उप्पल बलादरी नहीं मनदी। सुक्खना, सरीनियां, पैसा, सब बाबा दाना, जिन्ना बी होऐ, फिर कोई दुख बमारी होऐ, लोक बाबे दियां सुक्खना फरियादां ओह् करदे, कोई जाग सुखा, कोई सगला सुखा, कोई नौकरियां, औलाद गित्तै, कोड़ै गित्तै, केईं किस्म दियां गल्लां जेह्ड़ियां जय हो। एह्दे च एह् ऐ। चलो जी। और बाबा जी सेम समझी जाओ, जि'यां उद्धर मैह्ते हे, बाबा जित्तो दी, हां जी। ते इद्धर राजे। राजे। ते परमजीत होर जेह्ड़े इत्थुआं दे पुजारी न इत्थुआं दे, उं'दे कोला बाबा जी हुंदी पूरी कथा सुनी ऐ तुसें, ते तुस बी, धन्न भाग तुं'दे जि'नें एह् सुनी ऐ, ते धन्न भाग साढ़े जि'नें असें इं'दे कोला, इं'दे मूंहें सुनी ऐ। ते जी बाबा हुंदी महिमा, तुस डोरी डगेर ग्रां च इत्थै आई सकदे ओ, जेह्ड़ा चौकी चौरा कोला पैह्ले रोड, जेह्ड़ा अखनूर थमां जेल्लै चौकी चौरा रोड जंदा, ओह्दे पैह्ले कप्पा गाला कोला रोड इत्थै आंदा ऐ, बिल्कुल साफ सुथरा रोड ऐ। तुस कुसै बेल्लै बी I सकदे ओ। बाबा दिन रात इत्थै खु'ल्ला होंदा। जी, दिन रात खु'ल्ला होंदा। रात बंद निं होंदा। बाबा जी हुंदी महिमा आइयै तुस आपे बी दिक्खी सकदे ओ, अपनी अक्खियें बी दिक्खी सकदे ओ। जै बाबा जी। एह् बाबा जी हुंदे इस दरबार दे चबक्खियें दे नजारे ते इत्थै सुच्चा प्रसाद बनाइयै बाबा जी होरें गी भोग लगदा ऐ ते फ्ही सारें च बंडेआ जंदा ऐ। एह् सामनै ऐ बाबा जी हुंदा जन्म स्थान पलेल, जिसी डंगा बी गलांदे न। बाबा जी हुंदे दरबार बड़ी दूरों दूरों दा भक्तजन औंदे न। धन्न ऐ एह् थाह्र ते इत्थूं दे बसनीक। जै हो बाबा महिमल जी दी।